सिंध हुकूमत तरफां तलीमी इदारा बंद हुजण जे ख़िलाफ़ सिविल सोसाइटी पेटेल सिंध एक्शन कमेटी स्टूडेंट तरफां नवाब शाह प्रेस क्लब पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन्हनि मौक़े ते हुननि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त भला ॿारनि खे खोलण ॾियो त ॿार पढ़नि, घर वेही वेठा आहिनि बोर थी, स्कूल 2-3 ॾींहं खोलनि, ॿार पढ़नि न। हाणे मुसलसल स्कूल बंदि आहिनि, जॾहिं त मार्केटूं इदारा ऐं हर शइ खुलियल आहे ऐं इदारा जेके आहिनि SOP तहत हलनि पिया। सिंध में सवाइ तालीमी इदारनि जे हर इदारो खुलियल आहे। तव्हां शहर वञो, मार्केटूं वञो, माल पीढ़ियूं आहिनि, फाशी अड्डा, जुआ जा अड्डा, ॿियूं जेके बि आहिनि उहे सभु खुलियल आहिनि। स्कूल छो बंदि आहिनि? हीअ ॿारनि जी तालीम सिंध वारा, सिंध हुकूमत तबाह करण थी चाहे, जंहिंजी असां सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था ऐं सिंध हुकूमत खे इहो ॿुधाइण था चाहियूं त हीअ जेके नंढा ॿार आहिनि जे इन्हनि जो माहौल इन लॉकडाउन सां, स्कूल बंदि करण सां माहौल तमामु ख़राबु थींदो आहे। जेके मासूम बचड़ा आहिनि 3 साल दरबदर आहिनि, जंहिंजी तइलीम तबाह थी रही आहे। असां सुप्रीम कोर्ट पाकिस्तान ॿियनि कंहिंखे बि अपील नथा कयूं, सिर्फ़ु जेके उस्ताद आहिनि, असां टीचर्स आहिनि, असां उन्हनि खे अपील था कयूं महिरबानी करे तव्हां अची पंहिंजो स्कूल खोले वियो। जेको थियो अलाह मालिक सॼी तव्हां सिंध पूरी गॾु आहे तव्हां उस्तादनि सां। असांजी प्राइमरी जा स्कूल खोले ऐं सिंध जी तइलीम असांखे खपे थी। असांखे ताला नथा खपनि, असांखे ओताकूं नथियूं खपनि, असांखे वाड़ा नथा खपनि ऐं तइलीम न हुअण जे करे असांजी सिंध तबाह थी रही आहे। भत शादियूं हर शइ खुलियल आहे, अचे कोरोना अचे स्कूलनि में थी आहे। जेतिरो अमल उस्ताद कराए सघंदा, शागिर्दनि खे डिसिप्लिन SOP ते अमल कराए सघंदा, इस्ताणी को बि माण्हू, को बि ऑफिसर नथो कराए सघे। छाजे करे असीं पंहिंजे बच्चनि जा वालदेन पायूं, उस्ताद पायूं। सॼे मुल्क में स्कूल खुलियल आहिनि, सिर्फ़ु सिंध में स्कूल बंदि आहिनि। इहो साबित थिए थो सिंध जे ॿारनि खे, सिंध जी जो क़ौम जा जेका ॿार आहिनि उन्हनि खे पोइते रखण जी हिकिड़ी साज़िश आहे। ऐं हुकूमत जी पॉलिसी बि इहा ई आहे त जिते घणा केस हूंदा उते सिर्फ़ु लोकल लॉकडाउन थींदो, बाक़ी जगह ते स्कूल खुलियल रहंदा। तालीमी साल ज़ाया हो रहे हैं तो उसको जो है तबाह होने से बचाया जाए। जेतोड़ी कई पहिरियों दफ़ो न आहे जो हिते का विबाह आई हुजे। दुनिया में अॻु बि विबाहूं ईंदियूं रहियूं आहिनि, दुनिया अॻु बि आफ़तुनि सां अटकंदी रही है, दुनिया अॻे बि जंगनि में जलंदी रही है, पर उन हूंदे बि हुक्मराननि तइलीम खे बचायो। जो सिंध जे बच्चे में, शागिर्द में शऊर न ईंदो, तइलीम हासिल न कंदो त उहो जाहिल थींदो, वॾेरनि जी उथाकनि जो रुख कंदो। जे उनखे तइलीम मिली वॾेरनि जी उथाक खां बाग़ी थींदो। तालीमी इदारा बंदि करण जे हवाले सां सिविल सोसाइटी ऐं पेटेल तरफ़ां मुज़ाहिरो कयो आहे। हुनजो चवणु आहे त फिलफोर स्कूल खोले सिंध जी तइलीम बचाई वञे। कैमरामैन रफ़ाकत ताराई सां गॾु ज़ुल्फ़कार ख़ासकेली, सिंध टीवी न्यूज़, नवाब शाह।